आज मुई पहला भागवत गाऊचे महाप्रभुर नाम नहीं करी। एकादश अध्याय श्री सूत उवाच सुत कहती सावधाने शुण सकल मुनि जने जेमते निज राज्य हरि मिलिले शंख नाद करी से पांच जने शंख शब्द करिला प्रजांक विषाद से नाद सूर्य जेते दूर जन्म मरण पाप हर से नाद सूर्य घन घन शुनि सकल प्रजाजन नामती परम हरसे कृष्णर दर्शन लालसे विविध उपाय हस्ते मिलिले गोविंद अग्रते रवि समीपे दीपपंथी दिवसे जे सने दिशंती से हरि परिपूर्ण काम आत्म प्रकाशे आत्मा राम तार निकटे रुंड होई सकले शिरे कर देई बालक पिता गमने हरसे हुई जे सने आनंदे कृष्ण मुख चाहे कहती शिरे कर देई गुणात परम कारणे तुहर भय चरणे शिव बिरंची आदि जेते नीति भजंती आत्मा लाभे से तो आत्मार कल्याण तो पाटे ध्यान नारायण से काल जगत संहारे ए तुहर सेवक न पारे तू आत्मा पिता माता पति सर्व संकल्पे क्षमा गति परम गुरु जे दैवत सुहृदे प्राय बंधु सुत तो बिनु न जानू तो किछि तू देव सर्व शांति साखी अनाथ नाथ तू आमर देव मानवे अगोचर तोर बदन नारायण प्रेम दूषित निरीक्षण ते सुख घेनी जेते बेले गुरु नगरे बंधु मेले इच्छारे कलु तु मन तोते न देखी आम्भ मन क्षणिक कोटि जुग मनु दिवसे रजनी न गनु कोटि नयने जंतु बही कि करी रवि जेबे नाही तोहर प्रसन्न बदन अफल ताप विमोचन चिर प्रवासे तान देखी आमे जीवन बड़ दुखी एमंत जन्म शुणी आनंदे प्रभु दुख पाणी अमृत लोक लोचन नाई पूरे प्रवेश भावग्राही যাদব সাত বংশ মিলি সবদে পুরী ময়ী স্থলী মত্যমা তঙ্গে অস্পফই তীরথে মনিন অলঙ্কার অপদাদি বলে অপ্রমিত ধামন্তি বীর যুদ্ধে যুদ্ধে চলন্তি চতুরঙ্গ বলে পাতালে কম্পে নাগ ফুলে सकल वृक्षे पुष्प फले आश्रम लता द्रुम मेले आम्भ कदली नाग बन जड़े क्रीडती विहरंग तोरण पुर द्वार मार्गे उच्चे बंधन नर नगरंगे ध्वज पताका छत्र शोभे सुंदर पथ नमन मोहे मार्जना करी जे झापुरे लता कुसुम गंध बारी पुण्य कलश धूप दीपे जय सबद नाम नाना रूपे कृष्णर आगमन जानी सकल द्विज देव भणी राम पुर उग्रेशन कृष्णर जेते नंदन बरस उपजिला मने कि शयन भोजने उत्तम हस्त सज करी जादवे मंगल उच्चारी मंगल वेद मार्गे मार्गे चलिले विप्लवरे शंख महुरी भेरी तुरी ए बाद्य मंगल उच्चारी हेमंत पुर जने पथे आनंदे मिलिले समस्ते सत्य सहस्र बारंगना ए रूपे जगत मोहना कुंडल लंबित श्रवणे टुकुर बाज
ହୋଇ ଚରଣେ ସୁନ୍ଦର ପଙ୍କଜ ଲୋଚନ ନୟନ ପୂରିତ ଅଞ୍ଜନ କଳକା ତିଳକ କୁସୁମ ଦେବନା ଦାନବେ ମନୋରମ ନର୍ତ୍ତକୀ ବନ୍ଦୀ ଗଣେଶୁତ ଆଗେ ଚଳନ୍ତି ଚୁଥେ ଚୁଥେ କୃଷ୍ଣର ଅଦ୍ଭୁତ ଚରିତ୍ର ମଙ୍ଗଳ କରି ବାକ୍ୟ ଗୀତ ଚଳିଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣର ପାଶେ ସକଳେ ପରମ ହରସେ ଗୋବିନ୍ଦ ଦେଖି ପୁରଜନେ ତକ୍ଷଣେ ଉପେକ୍ଷୀ ଶୟନେ ସେ ହରି ସର୍ବଗୁଣ ନିଧି ବନ୍ଧୁ ପୂଜିଲେ ଯଥାବିଧି ତାହାକୁ କରି ନମସ୍କାର ଆନନ୍ଦେ ଧରି କର କାହାକୁ କରି ଆଳିଙ୍ଗନ କାହାକୁ ଦିଅନ୍ତି ଚୁମନ କାହାକୁ ମନ୍ଦ ହାସେ ଚାହିଁ ଖାବେ ତୋଷିଲେ ଖାବଗ୍ରାହୀ ଆଶ୍ବାସ କରି ପୁରଜନେ ତୋଷିଲେ ବିପ୍ରଜନେ ଧନେ ଜନାଳୁ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ପୂଜା କରି ତୋଷିଲେ ଦେବରାଜା କୁଳ ପୂଜିତ ଜ୍ଞାତି ବୃତ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କୁ କରି ଆଶୀର୍ବାଦ ପୁରେ ପ୍ରବେଶ ଜନାର୍ଦ୍ଦନ ଦ୍ୱାରିକା ପୁରେ ବନ୍ଧୁଜନ ତକ୍ଷଣେ ଗଳା ଦୂର କରି ଆରୋହୀ ଅଟାଳି ପାଚରି ନାନା ମଙ୍ଗଳ ନିଜ ପୁରେ କୃଷ୍ଣ ବଦନ ନିରନ୍ତରେ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ହୋଇ ମନେ ଆମର ଯେନେ ସାଧୁ ପାନେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନିର୍ମାଣ ଯାର ଅଙ୍ଗେ ଲୋଭି ପାରେ ତାର ସଙ୍ଗେ ସାଧୁ ପୁଣ୍ୟ ଯାର ମାତ୍ରେ ଗାତ୍ରେ ପ୍ରାଣୀ ଲୋଚନ ଜ୍ଞାନ ମାତ୍ରେ ଯାହାର ଚାରି ଭୁଜ ତୁଲେ ବାସବ ଆଦି ଦିଗ ପାଳେ ଯାହାର ଅଭୟ ଚରଣେ ଭକ୍ତି ଜନଙ୍କର ଶରଣ ଅଧବଳ ଛତ୍ର କେବା ଧରି କେବା ଚାମର ବିଞ୍ଚି କରି ଜୟସ ପଦ କେ କରନ୍ତି କେବା କୁସୁମ ବରସନ୍ତି ଯଥେ ଗୋବିନ୍ଦ ତନୁ ଶୋଭା ଇୟ ବା ଉପମା ଆମ୍ବେ ଦେବା ହୃଦେ ଲମ୍ଭି ବନମାଳା ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ ପିତ ବସନ ମୈତେ ଭାଗେ ଯେନେ ବିଜୁଳି ନୀଳ মেঘে অর্ক শশাঙ্ক সপ্র চাপ স্বভাবে নিকাঞ্জন রূপ রূপে প্রবেশ ব্রহ্ম রাশি তক্ষণে মাতৃগুণে আসি আনন্দে কলে আলিঙ্গন কৃষ্ণଙ୍କୁ করিণ কল্যাণ দেবকী আদি পিতৃ নারী চরণে নমিলে মুরারি সকল মাতৃগণে মিলি কোলে বসাই বনমালী অত্যন্ত পুত্র স্নেহ ভরে ক্ষীর স্রবই ধরে অতি আনন্দে অশ্রু নেত্র পুলকে রোমপন্থী গাত্রে মাতৃগণଙ୍କ সঙ্গে হরি নিজ ভুবনে বিজে করি 1600 নারীଙ୍କର বিরাজে রত্নময় পুর সকল কামনা আরম্ভ জহি বিজয় পুণ্য কাম মায়ার বলে বনমালী পত্নী সবনে বিজে করি অষ্টাধিক শতে নারী 1600 পরিবারী বসিলে এতে রূপ হই হাস্যে কটাক্ষ মন মই পবনে দেখি নিজ পতি সংগ্রামে সকল যুবতী পরে গোবিন্দ মুখ দেখি নির্মল কলে বেনি আখি অন্তরে স্বামী রূপ ধরি নিবিড়ে আলিঙ্গন করি স্বভাবে লজ্জিত বদন লোতকে পুরিত নয়ন কৃষ্ণଙ୍କୁ পাই একচিত তথাপি কৃষ্ণ পদাগ্রতে অতি বিরতি নব নব স্বামী চরণে কলে ভাব পতিଙ୍କ পাদে সেবা কলে কে তাহা ছাড়ি পারে ভলে লক্ষ্মী যে স্বভাবে চঞ্চলা সেই ন ছাড়ে প্রতিবেলা এই প্রকারে নর হরি বলে ধরণী ধারা হরি 10 রাজা গণে উঠারি সিংহারিলে রণে বলি আই নারায়ণ অনল জেনে সমীরণ নাচিলা অহংকার ক্রোধ বিমানে বসি নিরায়ুধ সমায়া বলে নর হরি
ମନୁଷ୍ୟ ଦେହେ ଅବତରି ଅଜ୍ଞାନୀ ଜେନେ ଗୃହେ ରହି ପଞ୍ଚଇ ଖାଚାରତ ହୋଇ ପତ୍ନୀର ନାମ ପ୍ରେମ ରଙ୍ଗେ ଯଜନ୍ତି ମୋହିତ ନଙ୍ଗେ କୃଷ୍ଣର ଯେତେ ନାରୀ ଗଣ ସୁନ୍ଦରେ ମୋହନ୍ତି ମଦନ ସ୍ୱଭାବେ ପ୍ରେମ ଛନ୍ତ ରସି ନୀତି ସେବନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଶେ ବିବିଧ ଆଳିଙ୍ଗନ ଦେଇ ଯା ମନ ନ ପାରିଲେ ମୋହି ଏ ଜୀବ ଲୋକେ କାହୁଁ ଜାଣେ ଆପଣା ତୁଲେ କରି ମଣେ କାହୁଁ ପାରିବ ବଶ କରି ନିର୍ଲୋଭ ପ୍ରଭୁ ନର ହରି ସେ ହରି ଶ୍ରୀ ପଦ୍ମ ଚରଣେ ସୁଜନେ ଚିନ୍ତନୁ କ୍ଷଣେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମାଂଶ ସଂହିତାୟ ବାଂଶିକା ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ସମାଗମ ନାମ 11 ଅଧ୍ୟାୟ। ସରିଲା।